पूजन विधि के बरसी पवित्र क्रूस के विजय परब सितंबर महीना के 14 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल अध्याय 3 वचन संख्या 13 से 17 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। यीशु कहलाई, मानवा बेटा स्वर्ग से उतर है, उके छोड़ के केहू स्वर्ग में नहीं पहुंच है। जेन यार मूसा नबी मरुभूमि में सांप के ऊपरे उठाई रहे, सेहन यार मानवा बेटा के हो ऊपरे उठल जाए होवी, जकर से जे उकर ऊपरे विश्वास करे से अनंत जीवन पावी। ईश्वर दुनिया के इतना प्यार करलक कि वो उकर लगिन अपन एकलौटा बेटा के दे देला, जकर से जे उकर ऊपरे विश्वास करेल सेकर सर्वनाश नहीं होवी मगर अनंत जीवन पावी। ईश्वर अपन बेटा के दुनिया में ये लगिन नहीं भेजला कि वो दुनिया के दोषीदार ठहराई, मगर ये लगिन कि दुनिया उकर से मुक्ति पावोक। प्रभु का सुसमाचार। ये ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संत मायर SVD। आज केर सुसमाचार पाठ केर मुख्य संदेश ये है के ख्रिस्त केर पवित्र क्रूस पापी मन लगिन आबा ईश्वर केर असीम प्रेम केर और पाप बुराई और अनंत मरण उपरे विजयी चाहे जीत पावे केर शक्तिशाली चिन्ह है के। छोटका रूप में मुख्य विषय है के यीशु केर पवित्र क्रूस असीम प्रेम और चंगाई केर झरना और बुराई ऊपर जीते केर आसरा है के। आज केर परब के क्रिस्त में प्यारे भाई और बहन मान क्रूस केर विजय परब का लगिन काहेन गोटेक ऐतिहासिक घटना केर चलते आज कलीसिया क्रूस केर द्वारा ख्रिस्त केर विजय ऊपरे बगरा जोर देवेल और ख्रिस्त केर दुख भोग ऊपरे कमती जोर देवेल। जेकन रोम केर महाराजा कॉन्स्टेंटाइन अपन विरोधी राइज ऊपरे लड़ाई मारे योजना बनाई रहा है, सेकन राइत कन गोटेक सपना देखला। सपना में वो आकाश केर नीचे गोटे क्रूस केर दृश्य देखलाक, जकर नीचे ईसन लिखल रहे, ई चिन्हा केर ताकत से तोय जीतबे चाहे विजयी होबे, ई चिन्हा से तोय विजयी होबे। सेकर से लड़ाई लगे निकले के आगे महाराजा अपन सैनिक मन के हुकुम देला कि सब मन अपन झंडी और ढाल ऊपरे क्रूस के चिन्हा अंकित करके लड़ाई करे जाओ। सैनिक मन जेकन क्रूस के चिन्हा से अंकित कराल झंडी और ढाल ऊपरे ऊपरे उठाई के लड़लाई, विरोधी राजा के सेना के सहज से हरवायक परलाइन। यीशु क्रूस मरण के द्वारा जीव उठलाएं और पाप और मरण ऊपरे जीतलाएं, और जे मन उकर ऊपरे विश्वास करके ओकर पवित्र क्रूस ऊपरे नजर लगाबाएं से मन के हों पाप और अनंत मरण ऊपरे जीते के आसरा दे आए। ये बात के हमरे मन के चौथा सुसमाचार संत जोहन के सुसमाचार बताए। आज के सुसमाचार पाठ जे जोहन के लिखित है के हमरे के अपन नजर के क्रूसित प्रभु यीशु के चेहरा ऊपरे लगाई के उकर में आबा ईश्वर के असीम प्रेम के तस्वीर देखे के लगेन नेवता देवेल। पाठ में यीशु निकोदिमस नाव के यहूदी मान के एक धर्म अगुआ संगे धर्म चर्चा करेक बेरा कहलाई, जेनियर मूसा मरुभूमि में सांप के ऊपरे उठाई रहे, सेहेनियर मानवा बेटा के हों ऊपरे उठाल जाए होवी, जकर से जे उकर ऊपरे विश्वास करेल से अनंत जीवन पावी। अध्याय 3 वचन संख्या 14 और 15। ये पाठ में प्रभु यीशु निकोदेमुस के गोटेक नमूना के द्वारा अपन धरती से ऊपरे उठल जाए के बारे समझालाई। धरती से मनवा बेटा के ऊपरे उठल जाए के पहला अर्थ है के यीशु के क्रूस ऊपरे चढ़ाल जाए चाहे ठोकाल जाए। दूसरा अर्थ है के मरल पाछे जीवठान और स्वर्गारोहण द्वारा यीशु के महिमा के साथ उठाल जाएगा। प्रभु ये घटना के तुलना इजरायली मन के मरुभूमि यात्रा बेरा घटाल गोटे घटना संगे तुलना कर लाइन, जे कन इजरायली मन 40 बरस मरुभूमि में यात्रा करत रहे, से कन बहुत मन बिसाहा यानी बिसाइला सांप मन चाबे के कारण से मरत रहे। से बेरा मूसा नबी ईश्वरटिन बिसाइला सांप मन से बच्चे लगिन विनती कर लाइन। ईश्वर के हुकुम दिलाइन कि वो कांसा केर सांप नियर गोटे मूर्ति बनाई के ओके खुटा ऊपरे चढ़ाई देवो, जे क्यों बचैया सच्चा परमेश्वर ऊपर विश्वास करके उकर ऊपर नजर लगा पाए, से मन सांप मन के बीच से चंगा हो पाए, यानी बच पाए, नहीं मर पाए। यीशु अपन क्रूस बलिदान के द्वारा हमरे के पाप रूपी बीच से मुक्ति और आत्मिक चंगाई प्रदान कर रहा है। असल में कांसा से बनाल सांप के मूर्ति वो मन के बीच से नहीं बचा लग, मगर वो के देख के जेमन ईश्वर के प्यार देखभाल और रक्षा ऊपर विश्वास कर लाए, वो मन के मुक्ति और चंगाई मिल लग। माने पालनहार ईश्वर ऊपर वो मन के विश्वास वो मन के बचा लग। यकनो पाप रूपी सांप मन हमरे के चपते और पाप के चपते आए और पाप के बीच धीरे धीरे हमार समाज कलीसिया और दुनिया के बिगड़ाते जायल। सेकर से आज के क्रूस विजय परब सबसे पहले पाप रूपी बीस पे जीते के परब है के, दूसरा विश्वास के बल से चंगई अनुभव करके परब है के। पाप रूपी बीस हमरे के यकन तक भयानक नुकसान करते है। ये बीस धीरे धीरे हमारे समाज और कलीसिया में अनेक जन के मनोभाव के बगड़ाते जायल चाहे दूषित करते जायल। हमारे समाज मेल प्रेम के पहला स्थान देवे के बदले धीरे धीरे धन संपत्ति पैसा स्थान मान अधिकार दुर्नीति नशीला चीज अशुद्ध काम इत्यादि के पूजा करे के लई है। परिवार में भी दूसरा मन संगे बहुत कम की कोई बात करे आ मोबाइल फोन में व्यस्त रहे, चाहे खाली अपन काम में व्यस्त रहे आ दूसरा मन संगे नजदीक संबंध नहीं रखे, एक रकम के विषैला मनोभाव चाहे व्यवहार बन जाए। आज प्रभु हमरे के वोकर क्रूस पास से बोला था त्याग बलिदान और मन दबाव द्वारा ये बुराई ऊपर जीत देख। बुराई के विषैला शक्ति हमरे के मरण तक गुड़ियाते रही, मगर अगर हमरे अपन विश्वास में पोखता रहा होले जेले के ख्रीस्त जूठेक से पाप बुराई शैतान पर जितलाए हमरे हो एक दिन जिताब। जब हमरे गहरा विश्वास से नंबर 1 क्रूस पर उठाल यीशु पर नजर उठाइल, नंबर 2 क्रूस बलिदान में यीशु के असीम और महान प्रेम के बारे मनन चिंतन करिल, नंबर 3 यीशु के चंगाई शक्ति ऊपर विश्वास करिल, नंबर 4 बेर बेर पाप करे से प्रभु के असीम प्यार के बेर बेर ठुकराए लगिन खूब पछतावा करिल, और नंबर 5 अपने के ओकर सामने समर्पण करिल, तब पाप रूपी बीस से चंगाई और मुक्ति पाविल। सेकर से क्रूस विजय परब हमार लगिन पाप और बुराई ऊपर विजय यानी जीत पावे के आसरा देल, मगर जीते के लगिन रावरे एखन एखन बताल 5 टू कदम मन के उठाइल की 5 टिनी होले भी कम से कम 2-3 टू। आज के सुसमाचार पाठ में यीशु निकोदिमुस के औरे कहे ईश्वर दुनिया के इतना प्यार करलक कि वो कर लगिन अपन एकलौता बेटा के दे देलक वरदान स्वरूप, जेकर से जे उकर ऊपर विश्वास करल सेकर सत्यानाश नहीं होवी मगर वो अनंत जीवन पावी। अध्याय 3 वचन संख्या 16। इठिन दुनिया कहले दुनिया के जमीन मट्टी नहीं मगर पाप के दशा में डूबल समुच्चा मनवा जैत बुझायल पापी मनवा मन लगिन आप ईश्वर के प्यार इतना असीम इतना गहरा इतना बगरा इतना शुद्ध रहे, निर्मल रहे कि वो अपन बेटा के सबसे बड़का वरदान स्वरूप मनवा मन के दिलाए, चाहे मनवा मन के समर्पित कर लाए। प्रेम के मुख्य गुण है कि अपने के देवे, चाहे अपने के दूसरा मन लगिन समर्पित करे। ईश्वर अपने के हमर लगिन पूरा पूरी देवेन, इतना तक कि अपन बेटा के महादोषीदार क्रिमिनल लेके क्रूस ऊपर ठोकेक देवेक और क्रूस के लाज लजान मरण मोरेक देवेक तक उतना प्यार करें। सेकर से आज कलीसिया क्रूस विजय परब दिन हमार ध्यान के यीशु के पवित्र क्रूस ऊपर उठाए कहल। यीशु के क्रूस पापी मनवा मन लगिन और हमार टूटाल फुटाल और बिगड़ाल दुनिया लगिन आबा ईश्वर के बेसीमा प्यार के आखिरी साबुत है के क्रूस पर विश्वास के नजर रखिल कान मालूम पड़ेल कि पापी मनवा मन लगिन ईश्वर के प्रेम कितना महान और बेसीमा है। क्रूस तो डाकू और महादोषीदार मन लगिन रोम सरकार के अंतिम सजाई रहे, जेकन रोम क्रिश्चियन नहीं बन रहे। वो क्रूस अपमान और बेइज्जत के चिन्ह रहे और उकर ऊपर मरण बेइज्जत और लाज लजान मरण रहे। अगर ईश्वर पापी मनवा मन के उद्धार करे खोजत रहे होले क्रूस के बेइज्जत अलावा दूसरा कोनो उपाय ईश्वर लगे नहीं रहे कि वो तो बड़ा यीशु तो बड़ा इज्जत से मरताएं और हमरे के परमेश्वर दूसरा कोनो तरीका से उद्धार करे परताएं, उद्धार करे परताएं। यीशु तो बड़ा इज्जत से मरताएं और ईश्वर हमरे के दूसरा उपाय से बचाताएं, मुक्ति देताएं। ईश्वर लगिन कोनो असंभव ना है। सेकर से यीशु के पवित्र क्रूस से वकर बहान और असीम प्रेम के झरना बहेल। आई जो क्रूस विजय परब दिन हमरे सचमुच में प्रेम के विजय और बुराई के हार के मनाइल। तनिक विचार करो, रावरे केको बड़ा जोर से खिसाइल खान लंबा समय तक खीस के जीतेक देविल कि प्यार और क्षमा के जीतेक देविल, बदला भाव के जीतेक देविल कि मेल मिलाप के जीतेक देविल। रावरे लगिन क्रूस के विजय होवेल की अपन बेटा के क्रूस ऊपर भयानक और लज्जाजनक तरीका से मोरेक देवेक में ईश्वर के मतलब का रहे, तनिक सोचू। आज के सुसमाचार पाठ काहेल की यीशु पापी मनवा मन के अपन ईश्वरीय जीवन के जेके संत जोहन अनंत जीवन काहेल हकदार बनाए खोजात रहे। ईश्वर के मतलब के बारे संत जोहन औरे लिखेल कि ईश्वर अपन बेटा के दुनिया में ये लगे नहीं भेजला कि वो दुनिया के दोषीदार ठहराई, मगर ये लगिन की दुनिया उकर से मुक्ति पावो। अध्याय 3 वचन संख्या 17। ईश्वर केकरो कितनो भयानक पापी रहले हो सत्यानाश नी खोजेल और यखन हो नी खोजेल। वो केकरो आत्मा के सब दिन लगे नुकसान होएक चाहे सत्यानाश होएक नी देलाई और यखान हो नी देवे खोजेन। वो के को दोषी ठहराएक नी खोजेन, मगर सब मन के अनंत जीवन चाहे ईश्वरीय जीवन में भागीदार बनाए खोजेन और ईश्वरीय जीवन में भागीदार बनाए द्वारा मुक्ति के वरदान देवे खोजेन। अनंत जीवन और मुक्ति के वरदान सब मन लगिन खुला है, मगर एक तो शर्त तो पूरा करे चाहिए। संत जोहन काहेल ईश्वर के बेटा ऊपर विश्वास करे चाहिए। जे क्यों विश्वास करे वो अनंत जीवन पावी और मुक्ति पावी। विश्वास करे के माने प्रेरितों का धर्मसार चाहे विश्वास की प्रार्थना राटेक एकला ना लगे, चाहे आई किलोमी के जे कोनो बाइबल में लिखा है मैं विश्वास करत हूँ काहे ना लगे, मगर ख्रीस्त पर पूरा भरोसा कर के उकर संगे मजबूत संबंध जोड़ के अपने के उकर जिमा में समर्पण करे बुझाए। ये रकम के विश्वास राउटी ना है कि आज प्रभु हमरे के पूछेन का तोहरे मोर चेला मन तोहर जीवन में जे कन दुख विपाई, बीमार सेमार, दुर्घटना, मरण है जान के घड़ी आवी, से कन अपन क्रूस के धैर्य के उके आलिंगन करबा कि उके फेंक के भागबा। क्रूस के फेंक देबा होले ये दुख संकट ऊपर विजय कैसन होबा। हमरे क्रूस के शक्ति ऊपरे पुख्ता विश्वास करके क्रूसित प्रभु के हर विपैत और शैतान के परीक्षा बेर हकाब होले हमरे हो विजयी होवा। हमार जीवन के क्रूस कोनो काठ के चाहे लोहा के ना लगे। असल में काठ लोहा चाहे स्टील के क्रूस में जेके हमरे पिंदिल आदर भक्ति करिल हमरे के बचाए चाहे चंगा करे के जादुई शक्ति न खे। मगर जे क्रूस के हमरे पिंदिल चाहे व्यवहार करिल उकर ऊपरे जीवन बलिदान करके मोर के जी उठल यीशु टीन हमरे के बचाए और चंगा करे के शक्ति आए। जे क्रूस के हमरे आदर करिल वो क्रूस हमर लगे कई नोटू विषय के जीत के सूचित करेल। पाप से जीत, स्वार्थ से जीत, घृणा और बदलाव भावना ऊपरे प्रेम के जीत, हिंसा मारधार और अपराध ऊपरे अहिंसा के जीत, विभाजन और फूट ऊपरे क्षमा और मेल मिलाप के जीत, हताश और निराशा ऊपरे भरोसा और आसरा के जीत, अनंत मरण के भयानक खतरा ऊपरे अनंत जीवन के आसरा का राउर जीवन में हारे खोजिल कि जीते खोजिल। अगर जीते खोजिल बोले क्रूस के ऊपरे नजर करते रहो आ क्रूसित प्रभु से क्षमा, क्रूसित प्रभु से शक्ति कृपा मांगो। विनती, हे ख्रीस्त, हम तेरी आराधना करते हैं और तुझे धन्य कहते हैं, क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा दुनिया को बचाया है। हमरे के पाप रूपी विष से मुक्ति आओ चंगाई प्रदान करो प्रभु, जेकर से हमरे एक दिन अनंत मरण ऊपर विजयी होई के रावरे के अनंत महिमा में भागी हो एक पारा। आमेन।